करबे लागे छै हमर माय ई देखै छियै गोसाई घर में एक रति हमरा जुट्ठा कुट्ठा नहीं जाइ छै। ई बड़ा नेम टेम के गोसाई घर छियै। एहिमे नहि सुता बैठी होइ छै, नहि किरासन तेल जाइ छै, नहि ईंट होइ छै, नहि जूठ होइ छै। आ ई देखै छियै हमर ससुर जी जे कमल पर पूजा पाठ करे रहे, उ धरेन पर से कमल उतारि लेलकै या उ भरि के बिछायल छै, उ दही चूड़ा छिड़ियायल छै। ई छहतरी खेलकरी कोनो छौड़ा मुंसा के बोला के ई कोनो कटखेल के लगे छहतरी। एक छहतरी भौजी एक छहतरी खेलकरी गे, एक मां नहीं बचबै, एक नहीं बचबै गे मां नहीं बचबै, सिर पटक नहीं बचबै। लागे छै हमर भौजी सब कुछ देख जानि गेलै। भौजी घर लेबै, घर के घिना घिना भरलकै नुनू हो। अगर हम भौजी के नहीं बतेबै तऽ भौजी हमरा नहीं बचेतै। भौजी जी आपने देख लिए भौजी, ई बात सही छियै भौजी, कम से कम हमर बात सुनियो भौजी। भौजी भौजी ने सुनियो ने। एक छात्र खेलक एक खेलिया खेल कर दिया में खेल कर एक सब खेल खेललो हुरदुम नहीं खेललो के छिनक खचक। भौजी अच्छा ई बताबू भौजी, आ जब से राज बखरी हमरा घर एलिए भौजी, कोनो साधु महात्मा के देखलिए या? से तऽ नहि देखलिए कहियो। भौजी बोलू दा। आई अपना दरवाजा पे एगो ब्राह्मण एले भौजी। अच्छा। कल की बिचारी अहाँ सबके सब कोई गवाह हमर रहबै, सुन सुन रहियो। खाली छहतरी खेलकरी कहै छै सती छियै सती, आ केहन सती छै से देखियो। भौजी। हाँ बोलू। अपना दरवाजा पे एकटा ब्राह्मण एले भौजी। अच्छा। कल की बिचारी 7 दिन 7 रात से हम भूखल छियै। ठीक छै। बिना यौन और पानी के एक मुट्ठी भोजन करा दे बिचारी। अच्छा। नहीं तो ब्राह्मण तोरा दरवाजा पर हाँ प्राण तेज देते। अच्छा सही बात छै। भौजी वे ब्राह्मण के बहुत समझेलिए, बहुत गारि देलिए, मार लिए भौजी। अच्छा। खींच के दे आबे रहिए, रोड पर भाग के चलि आबे रहिए। अच्छा। भौजी ओती बात मारे पर भौजी नहीं मानले ने। हाँ। कहलिए भैया ब्राह्मण हमरा घर में छै। अच्छा। खाना पीना कुछो नहीं छै, माय ला रखने छै मरुआ के रोटी पोठी माछ के सब्जी। अहाँ कहलिए? हाँ। अच्छा। कल की बेचारी ब्राह्मण मरुआ के रोटी पोठी माछ नहीं खाय छै। अच्छा। कहली भैया ब्राह्मण की खाय छै? कल के ब्राह्मण खाय छै दही चूड़ा, चूड़ा दही, दह चूड़ा भोजन। ब्राह्मण कहलकै? भौजी ई बताबू अपना दरवाजा पर कहिए जब से लिए हमरा घर चूड़ा दही के देखलिए? बज्जर खसे नहीं तो आ हमरा लगभग ए घर में ये ना शादी जे भेले हमर 2002 में भेले, लेकिन आज तक वह पोठी माछ के चटनी, वह पोठी माछ के कढ़ी, आ वह पोठी माछ के घटुआ खाइत खाइत दिन जाइ छै, लेकिन दही चूड़ा आइ तक नहीं देखलिए। भौजी ओ ब्राह्मण भौजी कहलिए भैया हमरा घर में कुछो नहीं छै। अच्छा। कहलकै बेचारी एकटा बात छै। कहलिए की? भौजी बदर खसौना बबना एक हाथ के फुल पेंट में से निकाललकै। भौजी की करबै सुनियो कि नहि, अहाँ से हे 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 नहि करियै, सोचै वाली बात छियै। अखन हमर ननद जे छै ने बाढ़ि कने भए गेलै तगबा साँप, लेकिन बुद्धि नहि छै। ये दा। हाँ भौजी। एक हाथ के जे निकाललकै फुल पेंट में से, हाँ। ओकरा नहि जानै छियै की छियै, की रहियै? की रहियै भौजी? हे भगवान, वएह रहियै पतरा। ओकरा की कहै छै? पतरा, पतरा जे ब्राह्मण लोग राखे छै पतरा। हाँ भौजी, वएह रहिए भौजी। ओहि पतरा से अष्टजाम के दिन बने छै, भगैत के दिन बने छै, चौपहरा प्रसाद के दिन बने छै ओहि पतरा से। हाँ भौजी। वएह पतरा निकाल के अहाँके देखेलक। अच्छा, ओकरा कहै छै पतरा। पतरा कहै छै पतरा। भौजी निकाललक ने जैनी। अच्छा। कल के बिचारी आई पतरा पर तू पकड़ा जबो। उ कहलकै? हाँ। अच्छा। हम कहलिए गौ मैयो अते दिना भए गेल, अते टा के भए गेलिए, आ एक हाथ के ई कागज निकाल में कहै छै पकड़ा जबो। भौजी। ये ये। हाँ। नहीं नहीं, अते अते टिल टिल करे छै। भौजी ओकरा हम कहलिए कने पकड़ ले के पकड़ा बात। तहिना हम ही रहिए जब धूस बाजार गिरेलिए यहाँ। भौजी हम यहाँ के बतबै रहिए। अच्छा बोलो। कल की बेचारी एहिमे तू पकड़ा जब भौजी एना ने देखलिए, हाथ सटलिए, नहीं पकड़लकै भौजी। तकर बाद कल के की जाने छो? की? कल की बेचारी तोरा पछबरिया घर में अच्छा। पौरका कार्तिक के दही पड़ल छ और पौरका अघन के चूड़ा कुटल छ बेचारी। पौरका कार्तिक के? हाँ। आ पौरका अघन के? अघन के। आगे माँ। कहलिए भैया ब्राह्मण अगर हमरा घर में न हेतै तऽ तोरा अबरी कान उखाड़ि लेब। अच्छा। भौजी अबरी जे करे छै ओकरा बन करहक ने हो, बोले में हूं हूं जे करे छै। भौजी ओहि ब्राह्मण बेचारा के भौजी सुन लियो। हाँ। गेलिए जैनी देखे ले भौजी, गर्मी चूड़ा गर्मी दही। गर्मे रहा? हाँ भौजी। आगे माँ। भौजी लाभ के जैनी दलिए बजर खसोना के। अच्छा। कल के बेचारी ब्राह्मण दरवाजा पर भोजन नहीं करे छै। अच्छा। कहलिए भैया ब्राह्मण, ब्राह्मण दरवाजा पर भोजन नहीं करे छै, ब्राह्मण कते भोजन करे छै। अच्छा। कल के बेचारी तुम पछबरिया घर हमरा ले चल। ब्राह्मण कहलक अहाँके? हाँ। अच्छा। ओहिठिना कम्बल बिछा दियो। अच्छा। हम आसनी लगेब। अच्छा। तब भोजन करब। ब्राह्मण कहलकै अहाँके? हाँ भौजी। अच्छा। भौजी जे ओकरा लागलिए पछबरिया घर, बाबा के कम्बल बिछा देलिए भौजी। अच्छा। आ दही चूड़ा देलिए ने, नहीं खेलके। अच्छा। भौजी खाली दही चूड़ा के देखे रहिए गुरैर गुरैर। ओ ब्राह्मण? हाँ। अच्छा। कहलिए भैया खाना, कल के वना नहीं खाइ छै ब्राह्मण। कहलिए कना? कल के जे लाभ के दै छै वएह करै छै, खियाबै छै। ओ जे भोजन लाइब के दै छै वएह भोजन करबाबै छै। हाँ भौजी। अच्छा। वह ब्राह्मण बाजार खसौना के भौजी कहलिए आब तो लागे छै मरिए जेतै। अच्छा। भौजी हमें अपन हेलो। सब कहानी बतेलिए। और आप इनाम के दौर में मोहम्मद सदीक, मोहम्मद सोहरबाज, बाबू बबनी, गांजा गभरिया, जिन्होंने शानदार 21 रुपया से हमारे तमाम कलाकारों को नवाजे हैं, नवाजने के लिए बहुत बहुत शुक्रिया। और आप इनाम के दौर में वो दो ऋषिदेव और अखिलेश ऋषिदेव बैरवाना, जिन्होंने शानदार 51 रुपया से नवाजे हैं, नवाजने के लिए बहुत बहुत शुक्रिया। आइए पुनः फिर चलते हैं बेहतरीन सीन को। भौजी। बोलू। वही ब्राह्मण बेचारा के भौजी जब कहलिए मर जेबे करता है, खिया दे छिए भौजी, खिया दलिए। हम कहलिए जैसे बर्तन रख यहाँ के डोर से। अच्छा। गेलिए राखे ले तो बजर खसो ना पेटकुनिया पार दलके भौजी। के बबना? आ पेट फूलल जा रहल या, जा रहल या। अच्छा। भौजी दौड़ के गेलिए डॉक्टर के बोलबै ले। अच्छा, कौन डॉक्टर के? सुबोध डॉक्टर के। उ सुबोधवा? हाँ। ओ जे खाली ठकै छै। भौजी उ बजर खसो ना एले सुइया भोके के ओकरा हमरा हाथे में भोक देलकै। है गे my, मने ओकरा नहीं देलकै? ओकरा के कहलकै तू पकड़। अच्छा। हम पकड़ लिया, उ हमरे भोक देलकै। किया ओ सुबोधवा के आंखि में रतौनी लागल रहे जे भोंकै के पेशेंट के भोंक देलकै बढ़िए लोग के। कल के बिचारी हमर दुख दूर नहीं हेतौ। अच्छा। कहले तब केना ठीक हेबै? कल के तोरा माय के दुरागमन में जे मेदनी फुलगंज आ सोना के चिलम एलौ, अगर पिया देबो भरि के बेचारी हम ठीक भए जाए। देखिए भौजी केना वंगबै छै उने देखिए। ये दा भौजी कोरा एतै ने यो। भौजी जैनी बजर खसौना का भौजी चिलम माय के नैन के दलिए भर के। अच्छा। हमें पिया रहल छियै। चोरबा के जनमल भौजी। चिलम चोरी लठी। अब हम ऋतुवरिया से ये आयना अटली। भौजी हमें नहीं जानलिए भौजी। गुलाबा हसैल चहदरी के बकरी लगा अरजी। ई बात नहीं करिए भौजी। आबे याजू के के दिनमा के कुला आछनी। आय नहीं बचबै आब हम नहीं बचबै, चिलमो कहै छै चोरा के लए कऽ भागि भौजी। गेलै। आय कौन भूति रहा सब रचलो नच हाय छी। हम अपनी महल में नहीं भौजी, एक बच्चा से पोस लिए पालिए भौजी, अगर यहाँ नहीं अच्छा रे भाई हमरा ऊपर तो भौजी दोसर के। हैं? नहीं नहीं, हम तऽ पुछलियै घर के खेल छियै, दही चूड़ा वाली बात छियै, ई दुनू ननद भौजाइ सलटि लेबै। आय एकर जे बूढ़ टमकी बुढ़िया छै मछौरा बाजार से तऽ लागै छै जेना टीबी के बेमारी छै, करने एतै की देबै ओकरा भरि के हम चिलम के तुरंत आबै छै, तुरंत जे भरि के देबै मांगै छै, की देबै हमे? भौजी आइ हमरा मारि बचेबो करबै भौजी तऽ यही बचा सकै छियै भौजी। जब तक ये अपने हमार कोनो उपाय नहीं बतेबे भौजी, या अपने के पैर हम नहीं। आखिर की करबै? ए दुनिया संसार में एक छोट छिन ननद छै और एक बार भौजाइ छियै, बार भौजाइ होइ छै माय के दाखिल और छोट ननद होइ छै बेटी के दाखिल। एक रति लिया, एक रति ऊंचा, एक रति गलती, एक रति सही, हमे नहीं बर्दाश्त करबै, हमे नहीं सहबै तऽ के सहतै? अच्छा उठू से हम सोचि लेबै, उठू। हेलो, और अब है इनाम के दौर में राम कुमार कामत, भूषण कामत, जीतन कामत, सुमन कामत, मिथुन कामत, कृष्ण कामत, केशव कामत, कामत परिवार, जिन्होंने शानदार 1100 रुपया से हमारे तमाम कलाकारों को नवाजे हैं। नवाजने के लिए बहुत बहुत शुक्रिया। और उनका कहना है, ये बारिश जरा थम के बरस, जब भी मेरे are आ जाए तो जम के बरस। ये बारिश जरा थम के बरस, बरस जब मेरे यार आ जाए तो जम के बरस, पहले ना बरस कि वो आ न सके, फिर इतना बरस कि वो जा न सके। बहुत बहुत शुक्रिया। भौजी। बोलू दा। भौजी आपने कोनो उपाय बता दिया हमे भौजी। कोनो उपाय नहीं सोचे छियै। अहाँ के माय के खेला छियै, यहाँ के बेटी के, हम ओहिमे नहीं भौजी। पड़ब। हमे जाइ छी, यहाँ दुनू में। अब नहीं बचब। बखरी नगर हरनी। आखिर की करबै, छोट छी, ननद छै, अगर हम नहि बचेबै तऽ के अब बचेबै? पाँच दिन कर तो नहीं ये भौजी। ये दा भौजी। अहाँ धैर्य बान्हू। सब दही चूड़ा के बारे में तऽ बुढ़िया नहिए जानै छै। नहीं जाने छे भौजी। दही चूड़ा वाला गप तऽ एतै समाप्त छै, दुइये गोरे जानै छी। हाँ भौजी। आ मोन के बात मोने रहतै। हाँ। बात रहलै ओहि चिलम के, एहि खातिर जो चिलम जे रहै कोनो इग्गी दुग्गी चिलम नहि रहियै। हमरा सास के दुरागमन में सोना के चिलम देलके रहे और मेदनी फूल गांजा देलके रहे, जे एते टा के जट्टा रहे गांजा के। बुढ़िया सब दिन ओकरा भरि भरि के दै रहियै। हमे नहि रहियै तऽ अहाँ दै रहियै, यहाँ नहि रहियै तऽ हमे दै रहियै। हाँ भौजी। आइ जे मछौरा बाजार से एतै, ओतै से ढो ढो करने एतै, तऽ की सब देबै भरि के? तऽ कोनो बात नहि एलै, चिंता नहि करू, हमे सोचि लेबै ओहि बात के। अच्छा भौजी, बचा देबै ने? एकदम बचा देबै। सही कहै छियै भौजी? सही कहै छी दाइ। आगे बागे माय। भौजी, ई सबसे पहले भौजी बता दिया जी, एकर कोन उपाय छै, हमरा बता दिया तऽ केना बचबै। अहाँके मारि केना बचि जेतै? हाँ, केना मारि बचतै? ओ तऽ बज्जर खसौ, तऽ बमा देना के खेल छी हमर। जाहि बुढ़िया मछौरा बाजार से एतै, हाँ भौजी। तऽ ढो ढो तऽ करने एबे करतै। आ जहिनी एतै, हे कनिया गेदा, चिलम भरि के ला, तऽ यहाँ के सोझा नहि जेनाइ छै, ठीक छै? हाँ भौजी। जखनी कहतै तखनी हम सोझा चलि जेबै, और जखनी मांगते भरि के तखनी कहबै, ये माय, की कहम माय, नित दिन भोरे उठ के चौका चूल हम करे रहिए, नाश्ता पानी चाय जितना भी रहे हम बनाबे रहिए, लेकिन आज जहिनी भोरे उठलिए तऽ हमरा लागले नुनू उठ गेलै। अच्छा। दाइ की करलकै जे नींद टूटलै दाइ के तऽ देखलकै जे भौजी नुनू के पिया रहल छै, नुनू उठे उठि गेलै, छिछियाबै छै, एहि खातिर जाइ छियै हम चौका चूल्हि कए लेबै। हाँ भौजी। जहनी दाइ गेलै चौका चूर करै लए, चुलसार पर यहाँ के चिलम राखल रहे, तऽ चौका जे दाइ लगबै रहे तऽ ओ चौक मिट्टी कनिटा चिलम में लागि गेलै। तऽ दाइ सोचलकै जे मिट्टी लागल छै, केना के बुढ़िया के देबै ई चिलम भरि के? से नहि, तऽ ओकरा धोइ के टाट में के खोसि देलकै जे सुखतै ने हाँ, तऽ भौजी। फेर चुलसार पर राखि देबै, जहनी बुढ़िया चटै तऽ पट पिया देबै ओकरा भरि के। हाँ भौजी। अब की कहम मैं, उ चिलम कौआ लए गेलै कि मैना लए गेलै कि चिल्हा लए गेलै कि बगरो लए गेलै कि कबूतर लए गेलै कि बगुला लए गेलै, मैं नहि जानै छी। आगे माय, गे माय, भौजी। हाँ। ई बात का बता भौजी, हमर मार बच जेते भौजी। आगो my, किया ने हम ननद खातिर दै लए हम आई अपन ई जान दए बात- देबै। ई बात कहलिए भौजी, हमर छाती के आत्मा जुड़ा गेल। भौजी, एक बात पर चुम्मा दे दी। आगे में एते गरम। अब भौजी, अब बराबर ने आजू दिन खुशी न भौजी सोनमतिया पकीता कर बहने। नंदिया दा चलबी आज दिन चलबा हे दुलारी अपनी माहुलिया। आज वकती ही न माहई भौजी मनही की, आज दिन पतिया न भौजी सोनमतिया महनी रहतई ने। नंदिया बे चुमिए आज दिन चुमला ने हे दुलारी अपनी माहुलिया। आज वकती ही न माहई भौजी पर मनने, आज दिन खुशी न भौजी सोनमतिया पति न पर नहने। तो आइए, आभा इनाम के दौर में हमारे आजाद